अस्सलाम वालेकुम नाजरीन, GMN के साथ में हूँ आपका मेज़बान ताहिर राना। नाजरीन, कुछ अरसा कबल शमशाल गोजाल में एक नौजवान लड़की की पुरअसरार मौत होती है और उसके कुछ दिनों के बाद जो लड़की के रिश्तेदार हैं वो इल्ज़ाम लगाते हैं कि उसके जो ससुर और जो हस्बैंड हैं उन्होंने उस बच्ची का कत्ल किया है। केस अदालत में जाता है, पुलिस इन्वेस्टिगेशन करती है और अदालत में नाकाफ़ी सबूतों की वजह से सेशन कोर्ट हुंज़ा से अदीबा के जो कातिल हैं उनको ज़मानत पर रिहा किया जाता है। उसके फ़ौरन बाद पाकिस्तान में एहतजाज का सिलसिला शुरू होता है कि अदीबा को इंसाफ दो। चीफ़ कोर्ट गिलगित बल्तिस्तान ने गुज़िश्ता रोज़ अदीबा कत्ल केस के जो मुलज़िमान थे उनकी ज़मानत मनसूख करके दोबारा गिरफ़्तारी का हुक्म दिया है और अदीबा की तरफ से जिन वकला ने चीफ़ कोर्ट में केस लड़ा वो हमारे साथ इस वक्त मौजूद हैं। कामरान एडवोकेट साहब और फरहान एडवोकेट साहब, इनसे जानते हैं सर केस के बारे में थोड़ा बताएं कि ये केस असल में था क्या, कौन सी ऐसी कमज़ोरी थी इस केस में कि जो सेशन कोर्ट ने इनको ज़मानत दी और आपने दोबारा ये केस जीता। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत बहुत मेहरबानी ताहिर भाई। जैसा कि इस केस के अंदर टोटल 5 जो मुल्ज़िमान थे वो नॉमिनेटेड थे, तो अब अदालत ने ज़मानत दी तो वो तो कोर्ट का डिस्क्रिशनरी पावर है, उसके ऊपर हम नहीं कर डिस्कस नहीं सकते, कर सकते नहीं हैं कर क्योंकि सकते। कोर्ट्स के जो डिसीजन होते हैं जी, वो उस पे हम बिल्कुल, वो बात नहीं कर बिल्कुल। सकते। लेकिन सेशन कोर्ट्स ने उनको ना काफ़ी शवाहिद की बुनियाद पर उनको जब बेल आउट किया तो उनके जो लवाकिन थे, जो उनके भाई और जो बाप वगैरह थे, उन्होंने आके हमसे रब्ता किया इस केस के हवाले से। फिर हमने उनकी फ़ाइल स्टडी की। स्टडी करने के बाद हमने ऑनरेबल चीफ़ कोर्ट के अंदर उनकी जो है कैंसिलेशन 497/5 के अंदर जो कैंसिलेशन आती है, जिसके तहत हमने बेल अपना कैंसिलेशन मूव की चीफ़ कोर्ट में। तो कल उसका फ़ाइनल आर्गूमेंट्स थे, तो अल्हम्दुलिल्लाह के आर्गूमेंट्स तो उसमें दोनों पार्टियों की तरफ से हो गए, तो थोड़े आर्गूमेंट्स हो गए, तो आखिर में जो फ़ैसला था वो हमारे फेवर में आ गया। हम शुक्रगुज़ार हैं ऑनरेबल चीफ़ कोर्ट के चीफ़ जस्टिस साहब और जस्टिस अली बेग साहब के कि जिन्होंने इस केस को स्टडी करने के बाद ये इस चीज़ को जाना कि इसमें जो है जो बेल दी गई थी वो उनकी बेल नहीं बनती थी, जिसकी वजह से उन्होंने हमारे हक़ में फ़ैसला दे दिया और वो जो एक्यूज़ थे, 2 एक्यूज़, जी। वो दोनों को उन्होंने कल जो है चीफ़ कोर्ट के अंदर से वो दोनों अरेस्ट हो गए। अच्छा, फरहान साहब, आप भी इस केस की पैरवी कर रहे थे तो जज साहब के रिमार्क्स क्या थे इस केस के हवाले से? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले हुंज़ा डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट जो है वहाँ पे इनिशियल स्टेज पे मुलज़िमान को बेल मिली। मुलज़िमान के ऊपर जो दफ़ात लगाए गए थे वो सेक्शन 302 और ऑब्लिक 34 ताज़रात पाकिस्तान के दफ़ात लगाए गए थे, जिनमें ऑनरेबल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज साहब जो है उन्होंने लैक ऑफ एविडेंस की बुनियाद पे वहाँ से बेल जो है वो ग्रांट कर ली मुलज़िमान को, एक्यूज़ पर्सन्स को। फिर लेटर ऑन जो लवाहिकीन थे मकतूला के अदीबा कत्ल केस में, उन्होंने हमसे कांटेक्ट किया। हमने काफ़ी टाइम फ़ाइल के ऊपर लगाया, उसमें रूलिंग्स निकाली, मुख्तलिफ उसमें लेटेस्ट केस लास्ट निकाले और बिल आखिर हमने कैंसिलेशन की पटिशन मूव की उस आर्डर के अगेंस्ट में। कैंसिलेशन की पटिशन मूव करने के बाद हमने ऑनरेबल चीफ़ कोर्ट के जो जजेस थे उनको असिस्ट किया, लीगली असिस्ट करने के बाद तो आफ्टर हेयरिंग डिटेल आर्गूमेंट्स ऑनरेबल चीफ़ कोर्ट ने उनका बिल आखिर जो बेल जो ग्रांट हुआ था उसको कैंसिल किया। कैंसिल करके उधर ही कमरे अदालत में पुलिस को डायरेक्ट किया कि मुलज़िमान को गिरफ़्तार करके बिहाइंड द बार लेके जाए। तो उसमें रिमार्क्स ये थे कि ऑनरेबल जो हुंज़ा के जो जज थे उन्होंने लैक ऑफ एविडेंस की बुनियाद पे बेल ग्रांट किया था। जबकि ऊपर जो हमारे चीफ़ कोर्ट के जज साहिबान थे उन्होंने जो अदीबा के जो हस्बैंड थे उसके जो स्टेटमेंट रिकॉर्ड हुआ था उस पर रिलाई करते हुए ये जो बेल ग्रांट हुई थी उसको कैंसिल कर दिया। ये अच्छा, कामरान साहब, आप थोड़ा सा बताएं कि आपने केस स्टडी किया है। जी। इस केस में कितना मतलब आप समझते हैं कि इनको सज़ा होगी इसमें आगे जाके? सज़ा तो हो गई, जेल भेज दिया गया, लेकिन केस कितना मजबूत है? जी, ट्रायल में तो इस केस के अंदर बहुत सारे हमारे पास शवाहिद हैं, जैसा कि उसके अपने हस्बैंड का 161 है, जिसमें उसने खुद ये शक किया था कि मुझे अपने भाई और अपने बाप के ऊपर वो है कि हो सकता है इन्होंने इसका मर्डर अच्छा। किया हो। जी, उसके अलावा यहाँ पे ये था कि उस केस के अंदर रिकवरी थी, जो पत्थर से उसको मारा गया था, वो जो दोपट्टे से उसका गला दबाया गया था और वो जो है वहाँ की जो मजिस्ट्रेट है, उसकी मौजूदगी में इंडिपेंडेंट मतलब उस पे विटनेसेस के होते हुए वो जो रिकवरी हो गई थी, वो भी उनके खिलाफ जा रही थी।
اس کے علاوہ وہاں پہ بہت سارے ہمارے پاس آئی وٹنسز ہے جنہوں نے رات کو وہاں پہ جو وقوع ہوا اس کے بعد وہ لڑکی کو اپنے کندھے پہ ڈال کے لے کے جا رہے تھے، جن کے 161 فائل کے اندر موجود تھے. تو یہ سارے ایویڈنس تھے جن کی اس کی وجہ سے جو ہے یہ جو بیل کینسل ہو گئی. تو انشاءاللہ ابھی آگے ٹرائل کا مرحلہ تو ابھی آگے آنے والا ہے، تو اس میں بھی ہم پورا کوشش کریں گے کہ انشاءاللہ ہم ان کو جو ہے سزا دلوا کے رہیں گے. اور یہ جو ادیبہ تھی، یہ ایک مظلوم ایک لڑکی تھی 21 سالہ، تو ہم اللہ کے ذات پر بھروسہ رکھتے ہیں کہ انشاءاللہ ہم ان کو کبھی بھی دوبارہ جیل سے نکلنے نہیں دیں گے، اور ہم اپنی پوری کوشش کریں گے کہ ان کو جو ہے کیپٹل پنشمنٹ جو ہے وہ ملے گی انشاءاللہ. اچھا فرحان صاحب، آپ بتائیں کہ ہم نے چونکہ پولیس سے بھی بات کی ہے اس کیس کے حوالے سے، وہ کہتے ہیں کہ ہم نے تمام شواہد اکٹھے کیے. پولیس کا کتنا کردار رہا ہے اس میں شواہد اکٹھے کرنے کے حوالے سے؟ جی، شواہد اکٹھے کرنے کے حوالے سے میں تو کہوں گا کہ پولیس از پلیڈ وائٹل رول ان دس کیس. پولیس نے ایفیکٹیولی اپنا کردار ادا کیا، اور ملزمان کو بیہائنڈ بار لے جانے کے لیے جو ایویڈنس کلیکٹ کیا تھا وہ پولیس کی ہی بدولت ہوا تھا. ہم نے جج صاحبان کے سامنے اسی ایویڈنس کا فائدہ اٹھاتے ہوئے فردر اسسٹ کیا. اس میں پھر ہم نے رولنگس نکال کے کاربوریشن کرا کے آخر میں آفٹر ہیئرنگ ڈیٹیل آرگومنٹس جج صاحبان اس نتیجے پہ پہنچے کہ ان کی بیل کینسل ہونی چاہیے، اور کینسل کیا. تو پولیس کا کردار اس کیس میں بڑا افیکٹو رہا ہے اور اپریشیبل رہا ہے، اور ہم پولیس کو بھی اپریشیٹ کرتے ہیں. ایس پی ہنزا کو بھی میں اپریشیٹ کرتا ہوں، اور جو گلبت تھانے کا ایس ایچ او ہے ولی اللہ، انہیں بھی میں ہارڈلی اپریشیٹ کرتا ہوں اس حوالے سے. کامران صاحب، آپ سے آخری سوال کرتے ہیں کہ جو ادیبہ کے جو والدین تھے ان کا کیا الزام تھا، اور کس وجہ سے یہ سب کچھ ہوا ہوگا، کیونکہ کیس اسٹڈی آپ نے کی؟ جی، ان کا تو ان کے 161 میں بھی ہے کہ وہ ادیبہ کے اوپر بہت زیادہ تشدد کرتے تھے. ٹھیک ہے، ڈومیسٹک وائلنس جو ہے وہ اس کے اوپر ان کی بہت زیادہ کمپلین تھی، اور وہاں پہ ان کے تمام گھر والوں کی طرف سے یہ بیان ان کے 161 میں ہے کہ بہت دفعہ انہوں نے ادیبہ کے اوپر مار پیٹ کی، اس کو زرد و کوب کر کے اس کے گھر واپس بھیج دیا گیا تھا، جس کی ثبوت جو ہے فائل کے اندر موجود تھی. اس کے علاوہ اس کیس میں یہ تھا کہ وہ جو ادیبہ کا جو ہسبینڈ ہے، وہ ان کی شادی کے 7 مہینے بعد یہ وقوع ہوا ہے. شادی کے 7 مہینے میں، شادی کے 20 دن کے بعد وہ بیچارہ تو اپنی ڈیوٹی پہ چلا گیا تھا. تو اس کی غیر موجودگی کا فائدہ اٹھاتے ہوئے اس کا جو سسر ہے اور اس کا جو دیور ہے وہ اس کے اوپر بہت زیادہ ظلم کر رہے تھے، اور ان کی آپس میں کوئی ذاتی انات تھی، موٹیو تھا. وہ ابھی میں کیونکہ یہ کیس ابھی سب جوڈیس ہے تو وہ میڈیا کے سامنے وہ میں چیزیں ابھی ہائی لائٹ نہیں کرنا چاہتا ہوں. تو انشاءاللہ وہ جب اس کا ٹرائل ہوگا تو وہ آٹومیٹکلی آپ لوگوں کو پتہ چل جائے گا. جی، بہت شکریہ آپ دونوں کا. تو ناظرین، جہاں پورا پاکستان ادیبہ کو انصاف دو کے نعرے کے ساتھ احتجاج پر تھا، ان دو وکلاء نے اس کیس کی پیروی کی چیف کورٹ میں، اور چیف کورٹ نے ملزمان کی ضمانت کو منسوخ کرتے ہوئے انہیں کمرہ عدالت سے جیل بھجوا دیا. ہم ان کو بھی خراج تحسین پیش کرتے ہیں، اور امید رکھتے ہیں کہ جو بے گناہ بچی جس کا قتل ہوا ہے ادیبہ، اس کو انصاف ضرور مل کر رہے گا. اسی کے ساتھ اپنے میزبان طاہر رانا کو اجازت دیجیے. اللہ نگہبان.